एक कोई बादशाह हता, बारे चौंतरी माथे बैठा ने आजकल कोई ए परणीजे जणे डीजे नीजे न मार धमा चौकड़ी मचे, कानो पड़ियो हुणा ही नी देवे। जण वो डोकरो चौंतरी माथे बैठो बैठो डीजे साउंड देखियो ने विचार में पड़ियो कि अपने तो एड़ा डीजे बाजे ही कोनी। यूं होचतो होचतो घर गयो ने घर जान डोकरी ने केवे के हुणे डगळिया री माँ, ब्याव पाछो करो। के क्यों? के अपने तो डीजे बाजे ही कोनी। तो डोकरी कहे के कोई मजाक करो? के नी, थारे सोगन, ब्याव तो पाछो करो, डीजे हावल नी बाजियो। ने डोकरी ना देवे, डोकरी के आगो रेवा दो न, क्यों एड़ी फालतू मजाक करो। तो डोकरो के चलो ठीक है, इन खुशी में कोई मीठो मूंडो तो वे जाए। तो डोकरी के हाँ ठीक है, तो कोई करो, दाल बाटिया बना दो। के दाल बाटिया तो रेवा दे, मैं इन उम्र में दांत ही कोनी, चबाओ कीकर, तू यो कर के हीरो बना दे लपलपियो। तो डोकरी हीरो बना दियो। अबे हीरो बनायो ने के अबे तू मने कवो दे, मैं थने कवो देऊं। तो कवो देवा लगा के डोकरी के के नी, मारी माँ री सोगन, मने तो हरम आवे। तो डोकरो के हरम के नी। ठीक है, हरम आवे तो आपो यो करो के आंखें बांध दो एक दूजा री। तो डोकरी डोकरा री आंखें बांध दी ने डोकरो डोकरी री आंखें बांध दी। हमें वे एक दूजा ने कवो देवा लागा। जिते कोई वियो, पोतो स्कूल गयोड़ो तो जिते पोता री छुट्टी वेगी। तो पोतो आयो घरे ने देखियो आडो बंद। अबे पोतो विचार करियो के आडो बंद के करे, दादा दादी हिद गया। तो वो दरवाजा में एक छेद हतो, छेद में देखियो के पोता री निजर उन थाली रे माथे पड़ी, हीरो घालियोड़ो उन माथे। तो पोतो के बिना आडो बजाए दीवार में हूँ परोन में कूद गो। में कूद परोन बोल बोलो थाली रे पाड़ जान बई गो। डोकरी ज्यों ही कवो देवे न वो पोतो धके मुंडो कर देवे। ज्यों ही डोकरो कवो देवे न वो पोतो धके मुंडो कर देवे। यूं कर 15-20 एक कवा दे दिया। डोकरी बोली, है ओ, मारी माँ री सोगन, मैं तो थाने 20 कवा दिया, थे मने एक ही नी दियो। तो डोकरो के, मारे बाप री सोगन, मैं ही थाने 20 कवा दिया, तू मने एक ही नी दियो। तो यूं करन बे लड़ीज परा आंखें खोली, आंखें खोली देखे तो पोतो बीच पड़ियो, पेट वेड़ो फुटबॉल वे जियो न, आपरी जेड़ो पड़ियो, आंखें बारे आयोड़ी न। जण केवे के डीजे बार बार नी बाजे, डीजे एक बार ही बाज्या करे।